ᱫᱤᱞᱞᱤ ᱨᱮᱱ ᱥᱤᱨᱟᱹ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱚᱨᱵᱤᱱᱫ ᱠᱮᱡᱨᱤᱣᱟᱞ ᱤᱰᱤ ᱮᱨᱮᱥᱴ ᱛᱟᱭᱚᱢ ᱛᱤᱦᱤᱧ ᱫᱤᱞᱞᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱨᱟᱢᱞᱤᱞᱟ ᱰᱟᱹᱦᱤ ᱨᱮ ᱤᱱᱰᱤᱭᱟ ᱡᱳᱴᱟᱜ ᱛᱤᱦᱤᱧ ᱦᱩᱭᱱᱟ ᱢᱟᱨᱟᱝ ᱨᱮᱞᱤ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱞᱤ ᱨᱮᱠᱚ ᱥᱮᱴᱮᱨ ᱞᱮᱱᱟ ᱠᱚᱝᱜᱨᱮᱥ ᱟᱹᱜᱩᱣᱟᱹᱱ ᱨᱟᱦᱩᱞ ᱜᱟᱱᱫᱷᱤ, ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱ ᱥᱤᱮᱢ ᱪᱟᱢᱯᱟᱭ ᱥᱚᱨᱮᱱ, ᱠᱚᱞᱯᱚᱱᱟ ᱥᱚᱨᱮᱱ, ᱵᱤᱦᱟᱨ ᱠᱷᱚᱱ ᱢᱟᱨᱮ ᱰᱤᱯᱴᱤ ᱥᱤᱮᱢ ᱛᱮᱡᱚᱥᱣᱤ ᱭᱟᱫᱚᱵ, ᱵᱟᱝᱜᱟᱞ ᱯᱚᱱᱚᱛ ᱠᱷᱚᱱ ᱴᱤᱮᱢᱥᱤ ᱟᱹᱜᱩᱣᱟᱹᱱ ᱰᱮᱨᱮᱠ ᱳᱵᱨᱟᱭᱮᱱ, ᱠᱚᱝᱜᱨᱮᱥ ᱟᱹᱜᱩᱣᱟᱹᱱ ᱯᱨᱤᱭᱟᱝᱠᱟ ᱜᱟᱱᱫᱷᱤ ᱟᱨᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱵᱤᱨᱳᱫᱷᱤ ᱫᱚᱞ ᱨᱮᱱ ᱟᱹᱜᱩᱣᱟᱹᱱ ᱠᱚ᱾ ᱚᱱᱟ ᱢᱚᱧᱪᱚ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱚᱨᱵᱤᱱᱫ ᱠᱮᱡᱨᱤᱣᱟᱞ ᱨᱮᱱ ᱟᱡᱤ ᱮᱨᱟ ᱥᱩᱱᱤᱛᱟ ᱠᱮᱡᱨᱤᱣᱟᱞ ᱮ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱚᱨᱵᱤᱱᱫ ᱠᱮᱡᱨᱤᱣᱟᱞ ᱫᱚ ᱛᱟᱹᱨᱩᱵ ᱠᱟᱱᱟᱭ ᱟᱨ ᱩᱱᱤ ᱟᱹᱰᱤ ᱞᱚᱜᱚᱱ ᱜᱮ ᱡᱮᱦᱮᱞ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱵᱟᱦᱨᱮ ᱩᱰᱩᱠᱚᱜᱼᱟᱭ᱾ ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱚᱠᱚᱭ ᱦᱚᱸ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱟᱴᱚᱠ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱭᱟ᱾ सभी लोगों का आशीर्वाद और प्यार भरपूर मिल रहा है मेरे पति को। अपना ये आशीर्वाद बनाए रखना। भारत में ये तानाशाही नहीं चलेगी। हम लड़ेंगे, जीतेंगे। अंत में मैं सभी लोगों का, इंडिया अलायंस के लोगों का भी, साथियों का तहे दिल से धन्यवाद करती हूँ कि इस घड़ी में आप सब हमारे साथ खड़े हैं। धन्यवाद। जय हिंद। ᱱᱚᱣᱟ ᱢᱟᱦᱟ ᱨᱮᱞᱤ ᱠᱷᱚᱱ ᱵᱤᱯᱚᱠᱥ ᱜᱚᱴᱵᱚᱱᱫᱷᱚᱱ ᱨᱮᱱ ᱟᱹᱜᱩᱣᱟᱹᱱ ᱠᱚᱣᱟᱜ ᱱᱟᱨᱟ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱛᱟᱱᱟᱥᱟᱦᱤ ᱦᱟᱴᱟᱣ, ᱞᱳᱠᱛᱚᱱᱛᱨᱚ ᱵᱟᱪᱟᱣ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱢᱟᱦᱟ ᱨᱮᱞᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱚᱧᱪᱚ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱠᱚᱝᱜᱨᱮᱥ ᱥᱟᱝᱥᱚᱫ ᱨᱟᱦᱩᱞ ᱜᱟᱱᱫᱷᱤ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱟᱭᱯᱤᱮᱞ ᱢᱮᱪ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱟᱭᱯᱤᱮᱞ ᱢᱮᱪ ᱨᱮ ᱢᱮᱪ ᱯᱷᱤᱠᱥᱤᱝ ᱟᱯᱮ ᱯᱮ ᱟᱸᱡᱚᱢ ᱠᱟᱜ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱢᱮᱪ ᱯᱷᱤᱠᱥᱤᱝ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱵᱮᱢᱟᱱ ᱟᱢᱯᱟᱭᱟᱨ ᱟᱭᱟᱜ ᱵᱷᱩᱞ ᱰᱤᱥᱤᱡᱚᱱ ᱮᱢ ᱠᱟᱛᱮ ᱠᱷᱮᱞᱳᱰᱤᱭᱟᱹ ᱠᱚ ᱟᱣᱩᱴ ᱮᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱴᱷᱤᱠ ᱚᱱᱠᱟ ᱜᱮ ᱱᱤᱛ ᱨᱟᱡᱽᱟᱹᱨᱤ ᱨᱮᱦᱚᱸ ᱢᱮᱪ ᱯᱷᱤᱠᱥᱤᱝ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱟᱞᱮ ᱨᱮᱱ ᱴᱤᱢ ᱢᱮᱱᱫᱚ ᱞᱳᱠᱥᱚᱵᱷᱟ ᱵᱟᱪᱷᱱᱟᱣ ᱦᱩᱭᱩᱜ ᱢᱟᱲᱟᱝ ᱨᱮᱜᱮ ᱟᱞᱮ ᱴᱤᱢ ᱨᱮᱱ ᱠᱷᱮᱞᱳᱰᱤᱭᱟᱹ ᱠᱚ ᱢᱤᱢᱤᱫ ᱠᱟᱛᱮ ᱮᱨᱮᱥᱴ ᱠᱟᱛᱮ ᱡᱮᱦᱮᱞ ᱨᱮᱠᱚ ᱟᱫᱮᱨᱮᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱯᱤᱮᱢ ᱢᱳᱫᱤ ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱪᱷᱱᱟᱣ ᱨᱮ ᱢᱮᱪ ᱯᱷᱤᱠᱥᱤᱝ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩᱭᱮᱫᱟᱭ ᱟᱨ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱛᱟᱞᱟᱛᱮ 400 ᱯᱟᱨ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱟᱨᱟ ᱦᱚᱸᱠᱚ ᱮᱢᱮᱫ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱥᱟᱶᱛᱮ ᱥᱟᱶᱛᱮ ᱨᱟᱦᱩᱞ ᱜᱟᱱᱫᱷᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱠᱟᱛᱷᱟ ᱱᱚᱣᱟ ᱦᱚᱸ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱵᱤᱱᱟᱹ ᱢᱮᱪ ᱯᱷᱤᱠᱥᱤᱝ ᱠᱟᱛᱮ 80 ᱜᱚᱴᱟᱝ ᱥᱤᱴ ᱦᱚᱸ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱧᱟᱢᱟ᱾ जो चुनाव हो रहा है, नरेंद्र मोदी जी इस चुनाव में मैच फिक्सिंग करने की कोशिश कर रहे हैं। ये जो उनका 400 सीट का नारा है, ये बिना ईवीएम के, बिना मैच फिक्सिंग के, बिना सोशल मीडिया और प्रेस पर दबाव डालकर, खरीद कर ये 180 पार नहीं होने जा रहा है। सब मिलाकर आप देखिए, कांग्रेस पार्टी विपक्ष की सबसे बड़ी पार्टी है। हमारे सारे के सारे बैंक अकाउंट बंद कर दिए गए हैं। चुनाव के बीच में देश की सबसे बड़ी ऑपोजिशन की पार्टी के सारे के सारे अकाउंट बंद कर दिए। हमें कैंपेन चलाना है, हमें लोगों को प्रदेशों में भेजना है, पोस्टर लगवाने हैं, सारा का सारा जो हमारे रिसोर्सेज हैं, बैंक अकाउंट बंद कर दिए गए। तो ये कैसा चुनाव हो रहा है? नेताओं को धमकाया जाता है, पैसे देकर सरकारों को गिराया जाता है, नेताओं को जेल में डाला जाता है। केजरीवाल जी को, सोरेन जी को। ᱚᱱᱟ ᱢᱚᱧᱪᱚ ᱠᱷᱚᱱ ᱜᱮ ᱠᱚᱞᱯᱚᱱᱟ ᱥᱚᱨᱮᱱ ᱮ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮ ᱦᱤᱝᱥᱟᱹ ᱯᱟᱥᱱᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱱᱤᱛ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱵᱤᱨᱳᱫᱷᱤ ᱡᱳᱴ ᱨᱮᱱ ᱟᱹᱜᱩᱣᱟᱹᱱ ᱠᱚ ᱮᱨᱮᱥᱴ ᱠᱟᱛᱮ ᱡᱮᱞ ᱨᱮᱠᱚ ᱵᱷᱮᱡᱟᱭᱮᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ वर्ग के अधिकारों की रक्षा के लिए भी यहाँ कोई नहीं खड़ा हुआ है। क्या कोई भी इस देश में बड़ा नेता हो जाए, वो सबसे बड़ा नहीं होता है। आज भारत की जनता सबसे बड़ी है। अगर कोई दल बहुत अपने आप को शक्तिशाली समझता है, लेकिन भारत की 140 करोड़ की जनता से ज्यादा शक्तिशाली और ताकतवर नहीं हो सकती है। आपकी एक उंगली, इस उंगली का इस्तेमाल करिएगा। आने वाले आगामी चुनावों में इस उंगली से हमें, हमारे गठबंधन, इंडिया गठबंधन के लोगों को मजबूती दीजिएगा, क्योंकि अगर आपको अपना देश बचाना है, आपको अपना लोकतंत्र बचाना है, आपको अपने अधिकार, हक के लिए लड़ना है, तो आप लोगों को खास करके अपने इस वोट का चुनाव सही ढंग से करना होगा। ᱚᱱᱟ ᱢᱚᱧᱪᱚ ᱠᱷᱚᱱ ᱜᱮ ᱵᱤᱦᱟᱨ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱ ᱢᱟᱨᱮ ᱰᱤᱯᱴᱤ ᱥᱤᱮᱢ ᱛᱮᱡᱚᱥᱣᱤ ᱭᱟᱫᱚᱵ ᱵᱤᱡᱮᱯᱤ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱛᱮᱨᱟᱝ ᱠᱟᱛᱮ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱵᱤᱡᱮᱯᱤ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱫᱚ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮ ᱞᱳᱠᱛᱚᱱᱛᱨᱚ ᱪᱟᱵᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱮ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩᱭᱮᱫᱟᱭ᱾ देख रहे हैं कि देश में अघोषित इमरजेंसी लागू हो चुकी है। देश में सत्ता में जो लोग बैठे हैं, तानाशाह रवैया अपनाने का काम कर रहे हैं। घमंडी हो गए हैं लोग। और आज हम लोग किसी को गाली देने नहीं आ रहे, लेकिन जो आंख से देख रहे हैं वो बताने आ रहे हैं, जो महसूस कर रहे हैं वो बताने आए हैं। सत्ता में लोग जो बैठे हैं, विपक्ष का धर्म बनता है, कर्तव्य बनता है कि उनसे हम लोग सवाल करें। आज मेरा मानना है कि देश में सबसे बड़ा अगर दुश्मन है तो बेरोजगारी है, महंगाई है, गरीबी है। आज यहाँ लोग हैं, नौजवान हैं, नौजवानों से पूछना चाहते, बताओ कितने नौजवान यहाँ जो हैं मोदी जी ने नौकरी दिया, हाथ उठा के बताइए। कोई नहीं मिलेगा। मोदी जी ने कोई नौकरी नहीं दी, सब कुछ जो है प्राइवेटाइज कर दिया। और हम लोगों ने बिहार में जब कांग्रेस लेफ्ट इंडिया अलायंस की सरकार थी, 17 महीने में 5 लाख नौकरी हम लोगों ने देने का काम किया। ᱱᱚᱣᱟ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱨᱟᱦᱩᱞ ᱜᱟᱱᱫᱷᱤ ᱦᱚᱸ ᱞᱟᱹᱭ ᱞᱮᱫᱼᱟ ᱡᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱭᱟᱜ ᱞᱳᱠᱛᱚᱱᱛᱨᱚ ᱪᱟᱵᱟ ᱞᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱥᱟᱫᱷᱟᱨᱚᱱ ᱦᱚᱲᱟᱜ ᱡᱤᱣᱤ ᱠᱷᱟᱸᱰᱟᱣ ᱫᱚ ᱮᱠᱟᱞ ᱟᱹᱰᱤ ᱜᱮ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮᱜᱼᱟ ᱟᱨ ᱠᱤᱪᱷᱤ ᱜᱟᱱ ᱦᱚᱲ ᱢᱮᱥᱟ ᱠᱟᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱞᱳᱠᱛᱚᱱᱛᱨᱚ ᱪᱟᱵᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱚ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩᱭᱮᱫᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱨᱟᱦᱩᱞ ᱜᱟᱱᱫᱷᱤ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟᱭ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱱᱚᱣᱟ ᱢᱟᱦᱟ ᱨᱮᱞᱤ ᱨᱮᱠᱚ ᱥᱮᱴᱮᱨ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱵᱤᱯᱚᱠᱥ ᱫᱚᱞ ᱨᱮᱱ ᱟᱹᱜᱩᱣᱟᱹᱱ ᱠᱚ, ᱩᱱᱠᱩᱣᱟᱜ ᱞᱟᱹᱭ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱫᱟᱨᱟᱭ ᱠᱟᱱ ᱞᱳᱠᱥᱚᱵᱷᱟ ᱵᱟᱪᱷᱱᱟᱣ ᱧᱮᱞ ᱩᱨᱩᱢ ᱠᱟᱛᱮ ᱯᱮ ᱜᱤᱰᱤᱭᱟ, ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱯᱷᱮᱥᱞᱟ ᱜᱮ ᱫᱤᱥᱚᱢᱮ ᱵᱟᱧᱪᱟᱣᱟᱭ᱾ ᱵᱤᱭᱩᱨᱳ ᱨᱤᱯᱳᱨᱴ, ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ᱾